ना हसदी खेलदी इक होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। ना हसदी खेलदी जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। मेरा गुरु है। हरि बोल। राम बोल। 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 श्री राधे ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधा कान्त नमोऽस्तु ते। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। सर्व संतों की जय। बाल कृष्ण लाल की जय। आइए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के सुंदर प्रथम दिवस के श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। आइए, कुछ देर के लिए भगवान का सुंदर श्री हरिनाम संकीर्तन, भगवान की स्तुति करें, उसके बाद भगवान के सुंदर श्री नाम में प्रवेश करें। ब्रह्मा मुरारि सुरार्चितलिङ्गम् निर्मलभासितशोभितलिङ्गम् जन्मज दुःखविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवमुनिप्रवाचितलिङ्गम् कामदहन करुणाकरलिङ्गम् रावणदर्पविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गम् बुद्धिविवर्धनकारणलिङ्गम् सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गं अष्टदरिद्रविनाशितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परपरमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं ऋषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरिः। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। सतगुरु आवनगे, फेरा पावनगे, कर मेरे जी मैं सदके जावां उस वेले, जी मैं सदके जावां उस वेले। सतगुरु आवनगे, फेरा पावनगे। उस वेले। जी मैं सदके जावां उस वेले। जिवें फुल्लां वाला आसन लगाया, जिवें फुल्लां वाला आसन लगाया, अपने सतगुरां नूं मैं बिठाया, अपने सतगुरां नूं मैं बिठाया। जदों होनगे दयाल कर देनगे निहाल गुरु मेरे। जी मैं सदके जावां उस वेले, नी मैं सदके जावां उस वेले। जिवें खुशियां च खुशियां मनावां, जिवें खुशियां च खुशियां मनावां, सारी संगतां नूं सद के लिआवां, सारी संगतां नूं सद के लिआवां। सतसंग लावनगे, वचन सुनावनगे, कर मेरे। जी मैं सदके जावां उस वेले, जी मैं सदके जावां उस वेले। सतगुरु आवनगे, फेरा पावनगे, कर मेरे। जी मैं सदके जावां उस वेले। नी मैं नित उठ आरती गावां, नी मैं नित उठ आरती गावां, अपने गुरां जी नूं भोग लगावां, अपने गुरां जी नूं भोग लगावां। देवते आवनगे, फुल बरसावनगे, कर मेरे। जी मैं सदके जावां उस वेले, जी मैं सदके जावां उस वेले। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। सड़कां च नाके ना लाओ मेरे भाइयो, सड़कां च गुरां जी ने औना। सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। जदों गुरु जी गेटां ते आए, गेटां दे ताले खोलो। जदों गुरु जी गेटां ते आए, गेटां जो ताले खोलो। अज्ज सड़कां च नाके ना लाओ मेरे भाइयो, सड़कां च गुरां जी ने औना। जदों गुरु जी लंगरां विच आए, रज्जी रज्जी दर्शन पाओ। जदों गुरु जी लंगरां विच आए, रज्जी रज्जी दर्शन पाओ। सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। जदों गुरु जी सतसंग फरमाए, वचनां जो हिरदे समाओ। जदों गुरु जी सतसंग फरमाए, वचनां जो हिरदे समाओ। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। श्री सतगुरुदेव भगवान की। हरि ओम। पैह्ले एह् जेह्ड़े फोटो ने चुक्को, इक बेंच लाओ, इक साइड पर। एह् जेह्ड़े पितरें दे फोटो लाए दे न, एह् इत्थूं चुक्की लैओ, इ'नेंगी भार लगदा सो। भगवान दे बिच निं लाने, उद्धर बेंच लाओ इक साइड पर। आह, उद्धर लाओ। एह् सारे चुक्की लैओ फोटो। भगवान कन्नै थोड़े रक्खना होंदा। हां। उ'नें ते कथा सुननी ऐ अगर। चल, पैह्लें बेंच लेई आन। बेंच ऐ, सारे टेबल लाई लैओ, टेबल उप्पर। हरि ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। गोरां दी सूरत रब दी मूरत, गोरां दी सूरत रब दी मूरत। रब दा एह् स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा एह् स्वरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। लता माली बन के आया मैनू वेख लैण दे। लता माली बन के आया मैनू वेख लैण दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारन वाला आया मैनू वेख लैण दे। एह् तां वाला, आया मैनूं वेख लैन दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति सरूप मैनूं वेख लैन दे। रब दा ज्योति सरूप मैनूं वेख लैन दे। मैनूं वेख लैन दे। मत्था टेक लैन दे। मैनूं वेख लैन दे। मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। श्री राधे हरि बोल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। बना मन मंदिर आलीशान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। श्री राधे हरि बोल। किसने जानी तेरी माया, किसने भेद तुम्हारा पाया। किसने जानी तेरी माया, किसने भेद तुम्हारा पाया। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। बना मन मंदिर आलीशान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। जल में तू ही, थल में तू ही, मन में तू ही, वन में तू ही। जल में तू ही, थल में तू ही, मन में तू ही, वन में। तेरा रूप अनूप महान, बना मन मंदिर आलीशान। तेरा रूप अनूप महान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान, बना मन मंदिर आलीशान। तूने राजा रंक बनाए, तूने राज भिक्षु बिठाए। तूने राजा रंक बनाए, तूने भिक्षुक राज बिठाए। तेरी लीला ऐसी महान, बना मन मंदिर आलीशान। तेरी लीला ऐसी महान, बना मन मंदिर आलीशान। झूठे जग की झूठी माया, मूरख इसमें क्यों भरमाया। झूठे जग की झूठी माया, मूरख इसमें क्यों भरमाया। कर कुछ जीवन का कल्याण, बना मन मंदिर आलीशान। कर कुछ जीवन का कल्याण, बना मन मंदिर आलीशान। बना मन मंदिर आलीशान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान, बना मन मंदिर आलीशान। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ते। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी वभूषित करावनीर धावा। पीतम्बरादरुण विम्फलाधरोष्ठता। पूर्णंगो सुंदर मुखा। द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत् किमपि हं न जाने। ॐ स्वश्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ स्थान देवताय नमः। ॐ ग्राम देवताय नमः। ॐ श्री सतगुरु देवाय नमः। ॐ सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपरेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। समस्त देवी देवताओं की जय। समस्त तीर्थों की जय। 18 पुराणों की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। उपनिषदों की जय। सतगुरुदेव महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। सभी प्रेम कन्नै बोल, श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 श्री राम जय राम, जय जय राम। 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 श्री राम जय राम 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 जय जय राम। श्री राम। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 सीताराम बोलो। हरि बोल श्री राधे। सीताराम बोलो सीताराम। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ हर हर महादेव, जय हो। शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर महादेव। शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। शंकर भगवान की जय। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, भगवान श्री गौरी गणेश दी कृपा कन्नै, भगवान श्री लक्ष्मी नारायण दी कृपा कन्नै, उमा महेश्वर दी कृपा कन्नै, सतगुरुदेव, कुलदेव, साधु ब्राह्मण ऋषियें दी आशीर्वाद कन्नै, पितरें दे आशीर्वाद कन्नै, स्थान देवता, ग्राम देवता दे आशीर्वाद कन्नै, समस्त देवी देवता दे आशीर्वाद कन्नै अज्ज कोलों एह् यज्ञ श्रीमद् भागवत महापुराण ज्ञान यज्ञ शुरू होई। पितरें दी सदगति लेई, अपने कल्याण लेई, पूरे समाज दे कल्याण लेई परम पिता परमात्मा श्री हरि नारायण दी कथा प्रारंभ होई। जिस विच भगवान दे सुंदर सुंदर 24 अवतार, ब्रह्म ऋषि, देव ऋषि, राज ऋषि दी कथा, तीर्थें दी कथा, भक्तें दी कथा, पतिव्रताएं नारियें दी कथा और सतगुरु देव दा आशीर्वाद। कलयुगी भक्तें दी कथा, सब इस भागवत महापुराण दे विच असेंगी सुनने गी मिलनी ऐ और मिगी सेवा करने दा मौका मिलेआ। हे परम पिता परमात्मा, कि मैं थुआड़ी आशीर्वाद कन्नै, पूरी ईमानदारी कन्नै, पूरी लगन कन्नै, निस्वार्थ थुआड़े इस चरणें दी सेवा कबूल करेओ परमात्मा। क्योंकि अस कलयुगी जीव आं, पैरा पैरा पर पाप करने आह्ले लोक। पर तेरा नाम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन तेरा नाम। तेरा नाम सीताराम, तेरा नाम राधे श्याम। पतित पावन तेरा नाम, तेरा नाम सीताराम। हे भगवान, तेरा नाम पतित पावन। इक कोलू इक नाम दे विच तेरे च अनंत शक्तियां विराजमान। इक इक तेरे नाम विच कृपा भरोची दी है परमात्मा। पतितें गी, पापियें गी तारने लेई तेरा नाम है पतित पावन। आओ सभा ने जेड़े 6-7 दिन मिले ने, परमात्मा दी नाम दी सेवा करिए अपना कल्याण करचै। अपना कल्याण करने लेई असें ओह्दा ते केह् जप? सीताराम, सीताराम, भज प्यारे मन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। कितना सुंदर नाम है परमात्मा दा। जीभा दे उप्पर एह् नाम औंदे गै जीभ, मुख, तन, मन, बुद्धि सब पवित्र होई जंदी, सब शुद्ध होई जंदी। जे नाम इंसान दी जीभा पर नहीं आवे ते सब कुछ मैला, सब कुछ गंदा, सब कुछ अपवित्र। पवित्र नाम कन्नै होंदा इंसान। तो नाम दी महिमा साढ़े पुराने दे विच गाई दी गुरु वेद व्यास जी ने। नाम दी महिमा गोस्वामी तुलसीदास ने गाई रामचरित मानस दे विच। नाम दी महिमा सुखदेव मुनि जैसे ऋषियें गाई दी भागवत महापुराण दे विच। बद्रीनाथ, दे उप्पर सरस्वती नदी दे किनारे इक बद्दरी दा बंद। बद्दरी आखदे बैरी, बैरी गी बद्दरी आखदे। बद्दरी नारायण धाम दे विच, जिसी सतयुग विच बैकुंठ धाम आख्या, उस बद्रीनाथ दे कोल सरस्वती नदी दा, जित्थे प्रकट होई दी सरस्वती मां। आह, बड़ा सुंदर जल, बड़ा सुंदर झरना। जिस दा आचमन सुबह उठिए, सवेरे उठिए रोज वेद व्यास ऋषि करदे, जेड़ा सरस्वती नदी दा आचमन करदा ऐ, ओह् विद्वानें दा विद्वान होंदा ऐ। वेद व्यास ने 18 पुराण की लिखे? कि वेद व्यास दा आश्रम गै सरस्वती नदी दे किनारे, जित्थे रोज आचमन करदे न। और कंठस्थ सरस्वती दा वास होई। ओह् सुंदर नदी, बड़े बड़े पातकें, पापियें गी तारने आह्ली सरस्वती मां। नदी दे किनारे वेद व्यास मुनि दा आश्रम ऐ, गुफा ऐ। बद्री दा वन ऐ। बड़ा शांत वातावरण, जित्थे अलकनंदा और सरस्वती दा संगम ऐ। उस संगम दे किनारे पराशर नंदन मुनि वेद व्यास जी दी कुटिया ऐ, जेड़े भगवान दे 24 अवतारें दे विच इक अवतार मन्ने, जिंदी दृष्टि मात्र कन्नै पांडवें दा जन्म होया, पांडु दा जन्म होया, धृतराष्ट्र दा जन्म होया, विदुर जैसे ब्रह्म ज्ञानियें दा जन्म जिदी दृष्टि मात्र कन्नै होया, ओह् वेद व्यास। तपस्वी मुनि, तपस्वी महात्मा। रोज मां सरस्वती दे संगम दा स्नान करदे न। अपनी कुटिया च जाइयै पुराणें दी लेखनी करदे न, पुराण लिखदे न। किस लेई? असें कलयुगी पापियें लोकें दा कल्याण करने लेई। वेद व्यास जैसे ऋषि नहीं होते तो हमारा कल्याण कैसे होता? अज्ज कुछ सुनने गी लब्भा दा ऐ ते सब वेद व्यास दी देन ऐ। ऋषियें दा जन्म, साधु दा जन्म, संत दा जन्म समाज गी बड़ा कुछ देई। एह् समाज संतें दा ऋण नहीं चुकाई सकदा। तो वेद व्यास जी ने उस कुटिया दे विच बेहियै 18 पुराण लिखे। पैह्ले ते उस परमात्मा गी पाया, उस परमात्मा गी तुप्पेआ, उस परमात्मा गी प्रकट कीता। जियां गोस्वामी तुलसीदास जी ने 78 साल तपस्या की, 78 साल दी उम्र दे बाद जिसलै उस परमात्मा गी पाया ते फिर उसदी कलम च ताकत आई लिखने दी। इन्ना सौखा जेहा नहीं परमात्मा। परमात्मा गी पैह्ले प्रकट करने पौंदा ऐ। तप करियै, साधना करियै, योग करियै, साधुएं दे दर्शन करियै उसी प्रकट करना पौंदा ऐ। जिसलै ओह् परमात्मा प्रकट होंदा ऐ, तो फिर इंसान दे अंदर चानन होई जंदी, लो होई जंदी। जिसलै इंसान दे हिरदे च लो होई जंदी, प्रकाश होई जंदा उस परमात्मा दा, फिर ओह्दा ज्ञान अपना बी कल्याण करदा ते समाज दा बी कल्याण करदा। जिन्ने धोड़ी उस परमात्मा गी प्रकट नहीं कीता जाए, ना अपना कल्याण होंदा, ना समाज दा कल्याण होंदा। तो उस वेद व्यास ऋषि दी मैं कथा सना दा, जिन्ने पुराण लिखे दे। वेद व्यास अंतर समाधि दे विच श्लोक बोलदे जा रहे हैं। और गणेश जी लिखदे जा रहे हैं। गणेश दी कलम लिखदी जा रही है, वेद व्यास गी उप्परा शब्द आवा दे। बस जिसले मनुक्ख दे अंदरा ज्ञान प्रकट होवे, अंदरा, ओह् ज्ञान दुनिया दा भला करे। वेद व्यास कोई पढ़ियै थोड़े लिखा दा। तुस बद्रीनाथ जाओ, बद्रीनाथ साक्षात भगवान बसदे ने। जेड़ा गया बद्री, ओदी काया सुधरी। बद्रीनाथ को ही वैकुंठ धाम कहते हैं। उद्धव जी ने भगवान को अंत समय पूछा, हे कृष्ण, हे वासुदेव, हे नारायण, हे गोविंद, हे श्याम सुंदर, हे मेरे प्रिय सखा, आप कहां पर रहते हो? तो भगवान ने कहा, हे उद्धव, बद्रीनाथ टुरी। बद्रीनाथ विच मेरा वास है। मेरे जिन्ने अवतार होए ने, सब बद्रीनाथ समाए। नरसिंह अवतार बद्रीनाथ जाइयै तपस्या करन लगी पे ते शिला बनी। अज्ज भी उत्थे नरसिंह शिला दे नां कन्नै उत्थे शिला होई। बराह शिला, बराह भगवान भी बद्रीनाथ जाइयै शिला बनी। नरसी भगवान भी बद्रीनाथ जाइयै शिला बनी। गरुड़ जी भी बद्रीनाथ जाइयै शिला बनी। नारद जी भी बद्रीनाथ जाइयै शिला बनी। बद्रीनाथ मेरा धाम है और उत्थे वेद व्यास दा आश्रम है। वेद व्यास जी ने किन्नी सुंदर जगह चुनी है महाराज जी। इंदे ते नाम गै सिमरन करने कन्नै शरीर दी हर इक नाड़ी जेह्ड़ी शुद्ध होई जंदी। लोक आखदे ना, नाड़ियें दी शुद्धि करनी चाहिदी, अपने देह दी शुद्धि करनी चाहिदी। सचमुच ऐसे धाम, ऐसे तीर्थ, ऐसे ऋषि, ऐसे अवतारें दा सिमरन करने कन्नै तन मन धन शुद्ध होई। कथा ते बड़ी दूर ऐ, इंदे नाम दी शुद्धि करी ओड़दे। शुद्ध कीते बगैर आनंद नहीं। शुद्धि जेह्ड़ी ऐ, ओह् परमात्मा दे नाम दे विच। तो वेद व्यास जी सरस्वती नदी जित्थों निकली दी ऐ, जित्थों प्रकट होई, उस नदी दे किनारे बद्रीनाथ वेद व्यास दा ग्रां माना। जिसलै अंदर प्रकाश होई गेआ, अंदर लो होई, उप्परा श्लोक आना शुरू होई। 18,000 श्लोक भागवत दा उप्परा आना शुरू होई। और वेद व्यास ऋषि दा जन्म इक कुआरी कन्या दे विच होआ। किड्डी बड्डी हस्ती ही, साक्षात भगवान जन्म होया इक मलाह दी कन्या दे विच। किश्ती चलाने आह्ला केवट, उस केवट दी कन्या दे विचों वेद व्यास दा अवतार। किड्डी बड्डी हस्ती। जिन्न समाज गी इन्ना कुछ दित्ता, 18 पुराण दित्ते, महाभारत दित्ता, उप पुराण दित्ते, केई शास्त्र दित्ते, ओह्दा जन्म कुत्थों होआ दा? इक मच्छियां फड़ने आह्ली च। पता नहीं लगदा परमात्मा ने कुत्थै जाई प्रकट होना, केह्ड़े घरा च प्रकट होना। खरे जिस घरा गी बलादरी ने सेकी ओड़े दा, उस घर परमात्मा प्रकट होई। आखदे न, गुद्दड़ें च लाल चमकदे। गुरु गोरखनाथ गोहे च प्रकट होए। ओह् पता नहीं कुत्थै प्रकट होई जंदा, पर जित्थै प्रकट होंदा, उत्थै दुनिया दा कल्याण करी ओड़दा। उस अग्गे फरियाद करो, प्रार्थना करो कि हे परमात्मा, तू मेरे मैले दे विच भी प्रकट हो, मेरे गंदे मन विच भी तू प्रकट हो, मेरा मन भी शुद्ध हो जाए, मेरा हिरदा भी शुद्ध हो जाए। केइयें जन्में दा मेरा मैला हिरदा, मेरा मैला मन गंदा होया। ना भजन च मन लगदा, ना पूजा च मन लगदा, ना कथा च मन लगदा, भड़कदा। तू प्रकट हो, मेरा मन भी तेरे चरण च लगे। तेरे चरण इन्ने सुंदर ने, तेरे चरण इन्ने कोमल ने। कि मेरी दृष्टि तेरे चरणें दे विच रहे, तां मेरा कल्याण होई सकदा। अगर तेरे चरणें दे अलावा मेरी दृष्टि अग्गे पिच्छे गई ते मेरा कल्याण होना मुश्किल है। नारायण हरि। तो वेद व्यास ऋषि दा जन्म कि'यां इक मलाह दी लड़की च होया? अवतार हे वेद व्यास। जिस समें बी इस संसार दे विच लोक भड़की जंदे, लोकें गी कोई रस्ता नेईं लभदा, मते लोक झूठ मारन लगी पौंदे, मते लोकें दे मन मैले होई जंदे, फिर ओह् रब्ब प्रकट होंदा। प्रकट होइयै फिर भुल्ले भड़के दे लोकें गी राह पांदा, रस्ते पांदा। आपूं आनियै भुल्ले भड़के दें गी रस्ते पान आए दा होंदा। जेड़े ते ओह्दे दस्से दे रस्ते उप्पर चली पौंदे, जेड़े ते उस रब्बी पुरश दे दस्से दे रस्ते उप्पर चली पौग, उसदा जन्म लैना सफल और ओह्दा इस्सा जन्म च कल्याण। ते जेड़ा खड़ोइयै दिखदा रौंह्दा, बलगदा रौंह्दा रावण आंग लेखा, कि मनुक्ख ऐ कि भगवान ऐ, एह् मनुक्ख ऐ कि भगवान ऐ, एह् मनुक्ख ऐ कि भगवान ऐ, ओह् रेही जंदा इस संसार दे विच। जिसलै कोई अवतार आवे, कोई संत आवे, कोई साधु आवे, फिर खड़ोइयै दिक्खना नहीं, फिर ओह्दे पैरें गी चमकी जाना, ओह्दे घोटियै पैर फड़ी लैने, फिर विचारें दे विच नहीं पेदे रौह्ना। विचार असेंगी खड्डे च सुट्टी ओड़दे। एह् मते विचारें दे विच पौने आह्ला इंसान भड़की जंदा। रावण मते विचारें च पेदा रेहा, विद्वान हा ना, चार कताबां पढ़ी आए दा, पर विचारें च गै पेदे उम्र कड्ढी। आहा, हनुमान जैसे महापुरुष विचारें च नहीं डुब्बे। उ'नें ऐसे चरण फड़े, राम दे ऐसे चरण फड़े, पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खे, सीताराम, सीताराम, सीताराम करते रहे। अज्ज हनुमान दी पूजा राम कोलू भी ज्यादा होआ। नारायण। बड़ा सोहना सबब दित्ता परमात्मा ने। अपनी किस्मत दिक्खो, अपनी किस्मत गी धन्यवाद देओ कि परमात्मा, कोई पूर्व जन्म दा कुंभ स्नान कीते दा हा ते असेंगी कथा सुनने दा मौका मिलेआ। बगैर पुन्न दे नहीं, बगैर पुन्न दे। पिछले जन्म दा जरूर कोई दान कीते दा ते मौका मिलेआ। अपनी किस्मत गी धन्यवाद। अपनी किस्मत गी उसले गै धन्यवाद आखना जिल्ले सबब मिले कथा भगवान दी सुनने दा। भगवान दी कथा कोई मामूली चीज नहीं होऐ। जिदा भी कल्याण होया भगवान दी कथा कन्नै होया। इसी कोई सधारण नहीं समझी लैना कि सधारण जेही चीज है। ये बड़ा बड़ा सबब दित्ता मेरे मालक ने, मेरे गोविंद ने, मेरे नारायण ने, मेरे हरि ने मिगी मौका दित्ता है अपना महिमा गाने दा। आओ, ओह्दी महिमा गाई लैचै। सबब दित्ता, धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद तेरा गोविंद, कि तू इस दास उप्पर कृपा कीती। चलो, 7 दिन तेरा नाम गाई लै कथा दे बहाने, तेरी कथा दे बहाने तेरा नाम सुनी लैंग, तेरा नाम गाई लैंग। धन्यवाद तेरा। ये मेरा कर्म नहीं है, ये तेरी कृपा है। जे मी अपने कर्म दिक्खां ते फिर ऐसा सबब नहीं लगदा जेह्ड़ा लाया। तेरी किरपा कन्नै लग्गा। मी दस्सा ना कि जिस समें दुनिया भड़की जाए, उसलै ओह् रब प्रकट होंदा। पता नहीं केड़े कुला च प्रकट होई जाना, केड़ी जाति च प्रकट होई जाना, केड़ी कौम च प्रकट होई जाना, केड़े मजहब च प्रकट होई जाना, दुनिया दा भला करना। ओह्दा प्रकट होना गै लोकें दा कल्याण ऐ। जब जब धर्म की हानि होती है, अधर्म बढ़ जाता है, तब तब मैं इस संसार में प्रकट होता हूं। आखे दा गीता च, जिल्ले लोक धर्म भुलदे जान, सारें दा मन पापी होई जाए ते फिर ओह् प्रकट होंदा। पर हे परमात्मा, ऐसी सोझी पायां कि मी तुगी पहचानी जां। मी कुतै विचारें च गै डुब्बे दे उम्र नहीं कड्ढी होई। इक समें पराशर ऋषि, वेद व्यास जी दे पिता, गणेश दे गुरु, शिव पुत्र गणेश दे गुरु कौन हन? पराशर ऋषि। ते वेद व्यास दे पिता कौन हन? पराशर ऋषि। पराशर कौन है? गुरु वशिष्ठ दा पोतरा। किड्डा उच्चा खानदान है, किन्ना पवित्र खानदान। खानदान भी दिक्खेआ जंदा महाराज। भगवान आंदे खानदानी दे घर। वर्ण सैंखरें दे घर भगवान नहीं आंदे। भगवान जिसले भी आगन कुसा खानदानी घरा च। गुरु वशिष्ठ दा पुत्र शक्ति, शक्ति दा पुत्र पराशर, पराशर दा पुत्र वेद व्यास, वेद व्यास दा पुत्र सुखदेव, जिन एह् कथा सनाई। किन्ने सुच्चा खानदान, किन्ना अच्छा खानदान, किन्ना पवित्र खानदान। अस अपने जीवन गी कलंकित नहीं करचै, अपने जीवन गी पवित्र बनाचै। कलंकित बंदा इत्थै गै नरका च, अग्गें केह् होना? नारायण। इक समय पराशर ऋषि तपस्या करियै हिमालय दे उप्परा आवा दे हे। 100 साल तपस्या दा तेज जेह्ड़ा पराशर ऋषि बिच, इ'यां पराशर ऋषि दा चेहरा चमका दा जि'यां सूरज दूआ चमकदा। तप कीते दा। तप केह् ऐ? इंद्रियां पवित्र रक्खना, मन पवित्र रक्खना। एह्दे कोला बड्डा तप कोई नहीं। तप एह् नहीं कि शरीर गी सकाई ओड़ो, इंद्रियें ते मन गी पवित्र रक्खना तप ऐ। इंद्रियां गंदियां नहीं करनियां, दिक्खना भी साफ, सुनना भी साफ, बोलना भी साफ, करना भी साफ, चलना भी साफ। इ'यै ते इंद्रियां न। चलचे ते सत्संग च जाचे, चलचे ते तीर्थ उप्पर चलचे, चलचे ते मंदर चलचे, एह्दे कन्नै साढ़ी पैरा आह्ली इंद्री शुद्ध होई जानी। करचे ते दान, करचे ते सेवा, एह्दे कन्नै साढ़ी हत्थें आह्ली इंद्री साफ होई जानी। बोलचे ते राम, एह्दे कन्नै साढ़ी जीभा आह्ली इंद्री पवित्र होई जानी। खाचे ते प्रसाद, नवेद, खाचे ते नवेद, नवेद खाने कन्नै एह् इंद्री पवित्र होई जानी। भगवान गी लग्गे दा भोग, प्रसाद खाचे, बोलचे ते राम, एह् बोलने आह्ली इंद्री पवित्र। दिखचे ते साधु, दिखचे ते संत, दिखचे ते भगवान दे स्वरूप, दिखचे ते मंदर दे गुमट, एह्दे कन्नै एह् इंद्री पवित्र होई जानी। सुनचे ते सुंदर कृष्ण दियां कथां, सुनचे ते सुंदर शिव जी दियां कथां, सुनचे ते सुंदर राम कथा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। कथा सनांदे सनांदे जिसले बंदे दी समाधि लग्गन लगी पवे, ओह् बंदा सिद्ध होई गेदा होंदा, पक्का होई गेदा होंदा। कथा सुनदे सुनदे जिसले सुरत चढ़ी जाए उप्पर, ओह्दा सुनना सिद्ध होई गेदा। इसी सुनना आखदे इसी। सुखदेव मुनि राजे परीक्षित गी कथा सना दे, जिसले 10वां स्कंद शुरू करन लगे, कृष्ण दी कथा शुरू करन लगे, ते 5 मिंट सुखदेव मुनि पता नहीं कुत्थे उठी गे, शरीर च गै नहीं रेह्। अत्थरू बगा दे, चली गे। बस, इस समाधि, कथा सनांदे समाधि लग्गी जाए, कथा सुनदे समाधि लग्गी जाए। तुस कथा सुना दे ओ, सुनदे सुनदे तुस बुत्त होई जाओ। कथा सुनदे सुनदे तुस फोटो बनी जाओ। जि'यां फोटो नेईं ना हिल्ला दे, जित्थे बैठे दे न उत्थे गै बैठे दे। जिसले बंदा कथा सुनदे सुनदे सुन्न होई जाए, उसी आखदे कथा सुन्न। फिर जाइयै अग्गें जीवन बधना। ते जे कथा सुनदे सुनदे भी दाएं बाएं भड़का दे आ, ते फिर सती आंगर लेखा कुतै आत्म हत्या गै करनी पौनी। मरना जम्मना नहीं, फिर मुक्कना। कथा सनांदे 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 कृष्ण गै बनी जाए बंदा, कृष्ण च गै इक मिक होई जाए। जिदी कथा सना दे आं, उ'ऐ बनी जाए बंदा, उसी सनाना, उसी आखदे सिद्ध। जि'यां शास्त्री महाराज कथा सनांदे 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 कृष्ण गै बनी जंदे, चेता भुल्ली जंदा। ओह् कथा सनानी, एह् निं कथा सनान बेहियै ख्याल कुतै भड़का। जद आई गे आं कथा सनान ते फिर ख्याल अग्गें पिच्छें की ऐ? फिर ते धोखा होआ दा साढ़े। अपने आप कन्नै धोखा मत करो, अपने आप कन्नै ठगी मत करो। नारायण। फिर राम थुआड़ी रक्षा करे, राम थुआड़े दुआले सुदर्शन चक्र लाई ओड़े। रानी जाली कथा सुनन जंदी ही। ते रानी जाली दे शरीर दी भी रक्षा राम करदा हा ते ओहदे घरा दी भी रक्षा राम करदा हा। चोर औंदे हे ते ओहदे बूहे बिच राम ते लक्ष्मण पैहरा दिंदे लभदे। जिसले कथा च आई जाना ना, फिर सारे विचारें गी अग्ग लाइयै आनी। फिर सोचना कि मेरा हून कुछ नहीं दुनिया च। जिन्ना चिर मी कथा सुननी ऐ, इन्ना चिर मी राम दी आं, राम मेरे। दिक्खेओ स्वाद, स्वाद दिक्खेओ किन्ना औंदा। स्वाद नहीं आया ते ओह् कथा कैह्दी ऐ? स्वाद नहीं आया ते धोखा, धोखा नहीं करना अपने आप गी। अपने आप कन्नै धोखा नहीं करना। अस सारे अपने आपा कन्नै धोखे करा दे। नारायण। पराशर ऋषि तपस्या करियै हिमालय उप्परा ख'ल्ल ढला दे। शरीर इ'यां चमका दा जि'यां कोई दूजा सूरज होंदा। एह् तप दा प्रभाव, एह् भक्ति दा प्रभाव ऐ, एह् साधना दा प्रभाव ऐ। जेह्ड़ा इंसान तप करदा ऐ, सच्चे मुच्चे गै ओह्दे च प्रकाश होंदा ऐ। अग्गें आई गेई जमुना, नदी जमुना। हून बावे ने जमुना पार करनी। ते कंढे लग्गी दी ही किश्ती। नदी ते हून किश्ती पर गै पार होंदी। करने गी बावा इन्ना तपस्वी ही कि ओह् नदी गी सकाई भी सकदा हा, इन्नी तप ओह्दे च। चांहदा ते नदी उप्परा, पानियै उप्परा चलियै भी ओह् पार करी ओड़दा। पर जेह्ड़े भगवान दे भगत होंदे ना, ओह् भगत गी इ'यां खर्चदे हैन। जेह्ड़े भगवान दे भगत होंदे, ओह् चमत्कार नहीं करदे। जेह्ड़ा चमत्कार करदा, ओह् भगत नहीं होंदा। ऋषभ देव कोल 18 प्रकार दियां सिद्धियां। चांहदा ते सिद्धियें कन्नै कुछ भी करी सकदा है, पर इ'यां सदा लोक बट्टे मारा दे, पत्थर मारा दे लोक। भगत बनदा गै इंसान उसलै ऐ जिसलै बंदा सब कुछ होंदे होई बिल्कुल अपने आप गी खट्टियै रक्खे। ते जेह्ड़ा मारदा ई फौड़ां, ओह् फौड़ी दे पल्ले कक्ख नहीं, फौड़ां मारने आह्ले दे पल्ले कक्ख नहीं, छड़ा झूठ। हून बावे ने जमुना पार करनी ही ते किश्ती चाहिदी ही। किश्ती चलाने आह्ला खा दा हा रुट्टी, मलाह। बाबा आखन लगा, "भाई, ओह् जमुना पार करनी ऐ, चला किश्ती।" ते किश्ती चलाने आह्ला आखा दा, "महाराज, में रुट्टी खा दा, रुट्टी खंदे बी नहीं उट्ठना चाहिदा। महाराज, में अद्धी रुट्टी खाद्धी दी ऐ। हे साधु बाबा, जे तुस हुक्म करदे ओ ते में अद्धी बाद च खाई लैग, तुसेंगी पार करी ओड़ग। पर अन्न ऐ।" साधु बी जानदा हा निजमें गी ते ओह् मलाह बी निजमें गी जानदा। ते रुट्टी खंदे नेईं उट्ठना चाहिदा। ते रुट्टी खंदे बोलना बी नहीं चाहिदा। साधु ने आखेआ, "कोई गल्ल निं, कोई गल्ल निं, तूं रुट्टी खाई लै। अद्धी रुट्टी खाद्धी दी ऐ, तूं निं उट्ठेआ, तूं रुट्टी खाई लै, पर मी जल्दी जाना।" हून उस मलाह दे कोल ओह्दी इक कन्या बैठी दी, कुआरी कुड़ी, जेह्दा नांऽ हा सत्यवती। ओह् अपने पिता गी रुट्टी देन आई दी ही। पिता किश्ती चलांदा हा, लोकें गी पार करदा हा, जेह्ड़ा कोई कराया दिंदा हा, ओह्दे कन्नै बेचारे गुजारा करदे। साधु बाबा ने आखेआ, वेद व्यास दे पिता पराशर ऋषि ने, "तूं रुट्टी खा, एह् तेरी कुड़ी निं किश्ती चलाना जानदी।" ते भाई, जेह्ड़ा कम्म मां प्यो करदा होऐ ना, ओह् बच्चे जरूर थोह्ड़ा थोह्ड़ा जानदे जां नेईं जानदे। जे प्यो हल बांह्दा होग ना, ते पुत्तरा गी जरूर हत्थी फड़ने दी जाच होग। जेह्ड़ा कम्म मां प्यो करदे न, बच्चें गी उस कम्मा दा पता होंदा। प्यो चलांदा हा किश्ती ते माड़ी माड़ी ओह्दी कुड़ी बी चलाई दिंदी। मलाह ने सोचेआ कि साधु ऐ बड़ा कोई तपस्वी, कुतै सराप निं देई ओड़े। पैह्ले पैह्ले लोक साधुएं कोलू डरदे बड़े हे, सराप देई ओड़दे। उस्सा समें उन्नै अपनी बेटी गी आखेआ, "बेटी, बाबा जी आए न, मैं रुट्टी खाई लैना, तूं इसी बाबे गी किश्ती पार करवाई दे, नदी पार करवाई।" कुड़ी ही बड़ी सुंदर, अति सुंदर। ओह् कुड़ी मलाह दी निं ही, मलाह ने सिर्फ ओह् कुड़ी पाली दी ही। कुड़ी कुसा राजे दी। जिस राजे दी ओह् कुड़ी ही, उस राजे दा नांऽ साढ़े ठाकर पंजाब सिंह जानदे। ओह् बैठे दे। सिर्फ मलाह ने उस लड़की गी पाले दा। हां जी, दिक्खी लैओ, इन्ने बंदे तुस बैठे दे ओ, में इक बंदे दा नांऽ की लेआ? क्योंकि ओह् जानदा, तुस जानदे गै नेईं, तुस इक बी नेईं जानदे। हून तुस आखो कि असें 50 सतवाह् सुनी ओड़े दे, ते मी थोड़े मन्नना भी तुसें सुने दे ना। मी ठाकरा दा नांऽ की लेआ? ठाकर सुनन आए दा बई। जेह्ड़ा सुनन कथा आए दा होंदा ना, उसी इक इक गल्ल जेह्ड़ी ना अंदर रिकार्ड होई जंदी। सुनन आए ओ कथा। ठाकर होर दस्सा दे कि राजा बसु होए, ओह् स्हेई मैह्ने च कुड़ी ओह्दी ही ते पाली दी ही मलाह ने। जेह्ड़ा पालदा ओह् बी मां प्यो। जि'यां कबीर, जेह्ड़ा मैं सना दा हा कि जेह्ड़ा पालदा ओह् बी प्यो। हून कृष्ण गी यशोदा ने सिर्फ पाले दा हा, जन्म थोड़े दित्ते दा। जन्म देने आह्ली ते देवकी ही, पर उन्न सिर्फ पाले दा। जि'यां कबीर गी मुसलमानें पालेआ हा, नीरू नीमा। तो पुत्तर ते होंदा गै पाया ना। बाकी कबीर ते इक संत है, प्रकट होए दा हा, रब दे घर आए दा हा डायरेक्ट। ओह् ते कुसै मां दे गर्भ च जम्मे दे नेईं। सिर्फ मुसलमानें उसी पालेआ, पुत्तर उंदा खुआंदा जेह्ड़ा पाले दा। कुसै गी बी नेईं पता कि अस कु'न आं, खरे कु'न जन्म दित्ते दा ते कु'न सानू पाले दा, केह् पता? हास्पिटला च बैड्डा उप्परा चुक्कियै माड़ा जेहा पलटी ओड़ना होवे, दूए बैड्डा पर धरी ओड़ना होवे, ते केह् पता लग्गा दा कोह्दा ऐ? उसलै केह्ड़ा कोई कोल होंदा? जिसलै हास्पिटलें च जन्म होंदा ऐ, मां ते बेचारी बेसुध पेई दी होंदी। ते जे नर्सां उत्थूं बच्चा चुक्कियै दूए दे बैड्डा उप्पर करी ओड़न, ते खुआना ते ओह्दा जेह्दे बैड्डा उप्पर पेदा। कोई कुसै दा पता नेईं कि कु'न जन्म दित्ते दा, कु'न कुसै गी पाले। ओह् जेह्ड़ी कुड़ी ही, ओह् राजे दी कुड़ी ही, बड़ी सुंदर, अति सुंदर, पाली दी मलाह ने। हून जिन्न पाली दी ही, ओह्दी गै कुड़ी खुआनी। आखदे, ओह् जेह्ड़ी कुड़ी ही ना, जे इत्थै खड़ोंदी ही ना, इत्थै इन्नी सुंदर हो, इत्थै खड़ोंदी ही ते चार-चार योजन उस कुड़ी दे बिच्चों सुगंध औंदी ही, खुशबू। इत्थूं कोलू लेइयै पंडोरियें सिद्धा सुगंध आंदी ही चमुखे। ते केह्ड़ी चीज ऐ जित्थूं सुगंध आवा दी ऐ? एह् बी क्वालिटी ओह्दे च ऐ। अस ते पाउडर सैंटें कन्नै, सुगंध ओह्दे च कुदरती औंदी ही। मलाह ने आखेआ, "बेटी, बाबा जी आए न, तू इ'नेंगी नदी पार कराई, जमुना पार कराई।" तो मी पैह्ले तुसें दस्सेआ, जेह्ड़ा कम्म मां प्यो करदा, ओह् बच्चे बी करदे न भाई। बेशक मलाह दी कुड़ी ही, किश्ती माड़ा माड़ा ओह् बी चलाई लैंदी। ते ओह् कुड़ी ने फड़ेआ चप्पू, आखन लगी, "बाबा जी, बेही जाओ किश्ती।" बाबा 100 साल तपस्या करियै आया, इन्ना तेज बाबे च, इन्ना तेज कि सूरज आंग लेखा चमका दा बाबा, इ'यां जि'यां कोई दूजा सूरज बेही गेआ किश्ती दे उप्पर। में सना ना, वेद व्यास दा जन्म कि'यां? उसलै बी लोकें गी हैनी ही पता परमात्मा दा, इ'यां लोक भड़की गेदे। ते जिसलै समाज भड़कदा, उसलै परमात्मा प्रगट होंदा, ओह् जन्म लैंदा परमात्मा। औंदा गै उसलै जिसलै दुनिया भड़की जंदी। पर आखदे, कुड़ी किश्ती चलान लगी पेई, बाबा बिच बेही। कुड़ी ही बड़ी सुंदर। जिसलै किश्ती अद्धा च पुज्जी ते बाबा महात्मा ने जिसलै अक्खां खोह्लियां, उस लड़की गी दिक्खेआ, बाबे दा कसूर नहीं ऐ, कोई रब दी मौज, रब धरती पर आना चांह्दा, लीला रब दी। रब ने सोचेआ, बाबा तपस्या करी आया 100 साल, इस मौके एह्दे घर पुत्तर बनना जेह्ड़ा शोभा दिंदा। भगवान औंदे गै तपस्वियें दे घर। अद्धा च किश्ती पुज्जी ते बाबे ने कुड़ी दी बांह् फड़ी। कुड़ी डरी गेई, आखन लगी, "बाबा जी, तुस ते भगवान ओ, तुस ते परमात्मा ओ। मी इक मच्छियां फड़ने आह्ले दी कुड़ी, जेह्दे च मुश्क औंदी, सारी दिन मच्छियें उप्पर चैने तुआरने जाइयै ते हत्थें च बी मच्छियें दी मुश्क, शरीर च बी दुर्गंध आवा दी। तुस ते साधु बाबा, एड्डे बड्डे ऋषि, एह् केह् करा दे तुस?" बाबा आखा दा, "एह् मेरा कसूर नहीं, ओह् करना चांह्दा, ओह् करना चांह्दा, ओह्दी मर्जी ऐ कुछ होर।" उन्नै आखेआ, "महाराज, मेरे च ते दुर्गंध औंदी ऐ, मुश्क औंदी ऐ।" उन्नै आखेआ, "में तुगी आशीर्वाद दिन्ना, अज्ज दे बाद च तेरे च मुश्क निं औग, अज्ज दे बाद च चार-चार योजन तेरे च खुशबू आवा करग।" अड़ेआ, जेह्ड़ा इन्नी करनी दा मालक बाबा, ओह् काम गी निं बस च करी सकदा। ऐवें अस आखने आं, "मी भक्ति कीती, मी व्रत कीता, मी गंगा न्हाई आया, मी वृंदावन होई आया।" तुस सिर अपना होई आए, तुसें कोई लेने आह्ला लेई गेआ। ओह् जेह्ड़ा लेने आह्ला लेई गेआ, ओह्दा धन्यवाद करा करो। जे ओह्दा कृपा निं होंदी, तुस गंगा निं न्हाई सकदे। ओह्दी कृपा निं होंदी, तुस बरत निं करी सकदे। ओह्दी कृपा निं होंदी, तुस कादसी निं मोखी सकदे। ओह्दी कृपा निं होंदी, तुस भागवत कथा करवाई गै निं सकदे। ओह्दी कृपा ऐ, ओह्दी मुरली आह्ले दी। धन्यवाद। दिक्खो बाबा केह् आखा दा, आखा दा, "मेरा कसूर थोड़े, ओह्दी कोई मर्जी ऐ, एह् ओह्दी मर्जी कन्नै कथा होन लगी ऐ, ओह्दी मर्जी कन्नै होन लगी।" कोई पैंचा दा खरा कम्म अग्गें आया, कोई पिछला कर्म अच्छा जेह्ड़ा कोई अग्गें आया, उस कर्म दे संजोग कन्नै एह् कर्म बनेआ कोई। जे एह्दा कोई अच्छा कर्म निं होंदा ते एह्कड़ा कर्म निं बनदा। कर्म अच्छा बनदा गै उसलै ऐ साढ़ा, जिसलै महाराज जी कोई पिछला अच्छा मिले। तेरे च सुगंध औग, बाबा आखन लगा। अज्ज दे बाद मुश्क निं औग, अज्ज दे बाद च तेरे च खुशबू औग। अच्छा बाबा, ते दूआ एह् गल्ल ऐ कि तू एड्डा बड्डा साधु ते मी मलाह दी लड़की। तीसरा एह् कि इस मौके सूरज उप्पर प्रकाश, दिने स्त्री समागम करना महापाप, शास्त्रें च लिखे दा। बाबा आखन लगा, "चिंता निं कर, इन्नी करनी दा मालक ऐ, बाबे ने दिने 12 बजे न्हेरा करी ओड़ेआ।" जेह्ड़ा इन्ना कुछ करा दा ऐ, ओह् काम गी की निं बस च करी सकदा? महाराज जी, जि'यां परमात्मा कठपुतली दी तरह बंदे गी नचाए, इ'यां बंदा नचदा ही, बंदे दी कोई बहादरी नहीं। ज्ञानी बंदा ते कदें नहीं आखदा कि मी कीता ऐ, ओह्दे कोलों खोई नहीं सकदा। उसी पता है कि मी इ'यां जि'यां कुसै ने गुड्डी चाढ़ी दी होवे ना पतंग, ते जेह्दे हत्थ डोर ऐ, उ'ऐ उसी ख'ल्ल खिच्ची ओड़दा ते उ'ऐ इद्धर लेई जंदा, उ'ऐ इद्धर लेई जंदा। गुड्डी अपनी मर्जी कन्नै नहीं चली सकदी। इ'यां अस बी ओह्दियां गुड्डियां, महाराज जी। डोर ओह्दे हत्थ ऐ, ओह्दी मर्जी होवे ते उप्पर चाढ़ी ओड़दा ऐ, ओह्दी मर्जी होवे ते ख'ल्ल करी ओड़दा ऐ। ओह्दी कृष्ण दी मर्जी। बावे ने दिना दा न्हेरा करी ओड़ेआ, क्योंकि भगवान ने औना हा ना, भगवान ने अवतार लैना। मुश्क उप्परा खुशबू करी ओड़ी। किड्डी किड्डी पावर है बावे च, पर बाबा काम गी नहीं रोकी सका, क्योंकि ओह्दी मर्जी कन्नै होन लगा जो कुछ होना। महाराज जी, उस लड़की ने आखेआ, "बाबा, जे तू इन्ना कुछ करी सकना, दिना दी रात पाई सकना, मुश्क उप्परा खुशबू करी सकना, इन्ना तेरे च पावर ऐ, ते तू क्या काम गी बस च नहीं करी सकदा?" उन्नै आखेआ, "करी सकना, लेकिन प्रभु चांहदा ऐ, प्रभु दी इच्छा ऐ।" इस मौके समाज गी, संसार गी भगवान दी लोड़ ऐ। समाज भड़की गेदा ऐ। मैं तपस्या करियै आए दा, तपस्या दा मेरे च पूर्ण तेज ऐ, ओह् तेज गै हुन प्रकट होन लगा कुसै मनुक्ख दे रूप च। भगवान औंदे गै ओह्दे घर जेह्दे तपस्या होऐ। महाराज जी, दिक्खो लीला। पराशर ऋषि और उस मलाह दी लड़की दे संजोग कन्नै वेद व्यास दा अवतार होया। बोलो वेद व्यास भगवान की जय। जिन्न एह् 18 पुराण लिखे दे और जिदे घर सुखदेव जैसे महाब्रह्म ज्ञानी पैदा होए। जिसलै उस कुड़ी ने बच्चे गी जन्म दित्ता, ओह् डरियै आखन लगी, "बाबा, हून में दुनिया च मूंह कि'यां कड्ढना? लोक मिगी कि'यां मूंह कड्ढन देङन बाहर? में कुआरी आं, में ब्होई दी थोड़ी आं, लोकें आखना, 'कुत्थूं लेई आई बच्चा एह्?'" उन्नै आखेआ, "चिंता निं कर, एह् बी बंदोबस्त होई जाग। तू बेशक बच्चे गी जन्म देगी, लेकिन तुगी कदें बी कलंक निं कोई लग्गग।" वेद व्यास गी जन्म दित्ता। वेद व्यास जमदे गै बड्डे होई गे, अवतार हे, भगवान हे। जमदे गै सामने खड़े होई गे अपनी मां दे, हत्थ जोड़ियै आखन लगे, "मां, मेरे लेई केह् आज्ञा?" "मैं भगवान आं, दस मेरे लेई केह् आज्ञा ऐ, मंग कुस?" वेद व्यास दी मां एह् गल्ल आखा दी, आखा दी, "इस मौके ते तुगी मैं नेईं रक्खी सकदी, क्योंकि मैं कुआरी आं।" वेद व्यास ने आखेआ, "जा मां, जिसलै तुगी मेरी जरूरत पौग ना, याद करी लैयां, सिमरन करी लैयां, हजारें मीलें परा बी दूर होग ते उत्थै प्रकट होई जा। जिसलै बी तुगी मेरी जरूरत पौग, मैं उत्थै प्रकट होई जां। मैं तेरा पुत्तर आं।" महाराज जी, वेद व्यास चली गे तपस्या करन, ते ओह् जेह्ड़ी मलाह दी कुड़ी ही, उ'ऐ लेई गै रेही गेई लेई पैह्ले। कुसै गी निं पता लग्गा इस लीला दा। भगवान ते होना। इस कथा विच इक सन्यासी ने दोश दिक्खेआ। इस कथा च तुसें कोई दोश नहीं दिक्खना, पाप लगदा। जेड़ा इस कथा विच कोई दोश दिक्खे, उसी बड़ा बड्डा पाप लगदा। एह् दोश आह्ली नहीं है कथा, एह् लीला ओह्दी। इक सन्यासी ने इस कथा विच दोश दिक्खेआ, ओह्दे कोल एह् खोई गेआ हा, साधु कोलों, एड्डा बड्डा ऋषि होइयै ते मलाह दी लड़की कन्नै उन्नै ब्याह कीता, समागम कीता। ते महाराज, इन्नी गल्ल सोचदे ओह् सन्यासी नरका च गेआ। अगले जन्म च ओह् अजामल पापी बनेआ। एह् जेह्ड़ा अजामल ऐ ना, एह् पिछले जन्म च इक साधु सन्यासी ही, सिर्फ कथा सुना दा हा, जि'यां तुस सुना दे ओ। ते ओह् जिसलै ब्राह्मण कथा सना दा हा, ते उन्नै कथा सुनी, आखन लगा, "यार, एड्डा बड्डा ऋषि होइयै इक मलाह दी लड़की कन्नै समागम करा दा।" इन्नी गल्ल सोचदे गै ओह्दे पुन्न खत्म होई गे उस साधु दे। ते ओह् अजामल बनेआ हा पापी, जिदी भागवत च कथा होई। उ'ऐ अजामल बनेआ हा पापी। पिछले जन्म दा ओह् इक ऋषि ही, सिर्फ कथा च उन्नै दोश दिक्खेआ। कथा च दोश नहीं दिक्खना। बंदे च दोश होई सकदा ऐ, परमात्मा दी कथा च कोई दोश नहीं। सती ने साधु च दोश दिक्खेआ, कथा च दोश दिक्खेआ, सती गी जन्म लैने पेआ, आत्म हत्या करनी। कथा च नहीं कोई कमी दिक्खनी। कथा भगवान दी ऐ, ओह्दे च कमी होई सकदी? ओह्दे च नहीं होई सकदी। साढ़ी बुद्धि च कमी होई सकदी, साढ़े मन च कमी होई सकदी। ओह् वेद व्यास तपस्या करने वास्ते टुरी गेआ बद्रीनाथ। उत्थे उन्नै इक गुफा बनाई। ओह् गुफा अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ। बद्रीनाथ जागे ओ ते दिक्खी सकदे ओ तुस। मैं दिक्खी दी ना तां। उद्धर इक दिन कुतै फिरदे फिरदे नारद, संतें दा कम्म होंदा फिरना टुरना, संत इक जगह बेही जाङन ते लोकें दा कल्याण कि'यां होग? संत फिरदे रौह्न, जिन्ना ज्यादा फिरङन इन्ना दुनिया दा कल्याण होग। अज्ज सत्त इत्थै ऐ, 7 दिन फिर दूई जगह जाना, ते जे इत्थै गै बेही रौह्न ते कल्याण फिर बाकी आह्लें दा थोड़े होना। इ'यां गै लोक आखदे नारद फिरदा रौंह्दा, नारद निं फिरदा, सारे गै संतें गी सराप ऐ, एह् इक जगह टिकी गै निं सकदे। इ'नें रोज दे पंज सत्त पिंड कड्ढने होंदे, क्योंकि इ'नें सराप दित्ते दा। जे इक जगह बेही गे ते फिर ते इक्को पिंडा दा कल्याण होना। तुसें दिक्खेआ कोई बी संत कदें इक जगह टिके दे, ओह्दे पैरे लगदे? नेईं लगदे। इक दिन नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर आए। कलाश उप्पर आए ते अग्गे शिवजी घर हैनी ही ते माता पार्वती घर। जिसलै पार्वती ने दिक्खेआ गुरु महाराज आए, हून गुरु महाराज आए ते भाई सेवा ते करने पौंदी, तेल बी चोने पौंदा, फुल्ल बी उं'दे चरणें च सुट्टने पौंदे, टिक्का आरती बी करने पौंदी गुरु महाराज आन, क्योंकि पार्वती दे गुरु जेह्ड़े न ओह् नारद न। पार्वती दे गुरु कु'न न? नारद। जिसलै पार्वती ने दिक्खेआ गुरुदेव आए, गुरु महाराज आए, पार्वती फटोफट आरती लेइयै आई, फुल्लें दा हार लेइयै आई, गुरु महाराज दे गला च हार पाया, आरती कीती, पूजा कीती ते आखन लगी, "गुरु जी बैठो हां।" आसन दित्ता, "बैठो, कोई कथा सनाओ भगवान दी।" शुक्र ऐ गुरु महाराज घर आए। दिक्खो, पार्वती ने एह् निं आखेआ, "चाह् बना, दुद्ध बना, पकौड़े बना।" पार्वती ने आखेआ, "महाराज बैठो, कोई कथा सनाओ भगवान।" क्योंकि कथा कोला बड्डा कोई प्रसाद ऐ? कथा दे बारे च दस्से दा ऐ कि पापी बंदा ते कथा सुनी निं सकदा। पापी बंदे गी ते उन्नै बेल गै निं देनी कथा सुनने। कथा ते सुनन गै उसलै होंदी जिसलै करोड़ें जन्में दे पुन्न। शुक्र ऐ भगवान तेरा, धन्यवाद कि सानू तू 7 दिन कथा सुनने दा मौका देन लगा। लक्ख लक्ख बारी तेरा धन्यवाद। लोक सिद्धे कन्न फड़दे न, अस पुट्ठे फड़ने आं। धन्यवाद तेरा भगवान। बस तू इन्ना सोहना चांस दित्ता सानू, मौका दित्ता। तां जाइयै कथा फलदी ऐ। धन्यवाद ओह्दा करना। ते महाराज जी, पार्वती ने आसन लाया, "गुरु जी बैठो, कथा सनाओ।" ते गुरु कोल इन्ना टैम थोड़े है कथा सनाने दा। गुरु दे पैरें गी अग्गें बेचारे गी चूहे बज्झे दे। गुरु कुत्थै टिका दे? नारद आखन लगे, "नारायण, नारायण, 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 नारायण। देवी, इन्ना टैम निं कि में कथा सनां, में होर बी बड़ी जगह जाना ऐ, बड़ी जगह में टैम दित्ते दे।" भाई, संतें केईं जगह टैम दित्ते दे होंदे, संत कुत्थै बवा दे? पर इक गल्ल ऐ, कथा दा में तुगी सार सनाई ओड़ना, कथा तू कुतै बाद च सुनी लैयां, ओह्दा सार सनाई ओड़ना। आखन लगी, "प्रभु केह्?" नारद आखन लगे, "पार्वती, तू मिगी कथा सुनाने आह्ला आखा दी ऐ, घर बगा दी गंगा, घर बगा दी गंगा, ते फिर बंदा नेईं न्हाए।" आखन लगी, "गुरु जी, में गल्ल निं समझी।" उन्न आखेआ, "सूरजा दे अग्गें दीया केह् करी सकदा? तेरा घर आह्ला शिवजी, जेह्दे मुख बिच्चों वेद निकले दे, जेह्दे कोलों कथा सुनने लेई अस तरसने आं। शिवजी जैसा गुरु मिले कथा सनाने आह्ला, शिवजी जैसा संत मिले कथा सनाने आह्ला।" ते पार्वती, शिवजी अग्गें ते अस इ'यां दीये आं। नारद आखा, "घर गंगा बगा दी ते तूं अजें स्नान गै निं कीता।" नेईं ना बगदा, दीये दे ख'ल्ल न्हेरा होंदा। जिसलै दीया बला दा ते ओह्दे ख'ल्ल न्हेरा होंदा। पार्वती शिव जी दे मुख विचों कथा सुनने गी अस तरसने आं। मैं तरसना, सनकादि ऋषि तरसदे न, ते तेरा ते पति ऐ, ओह् ते भगवान ऐ। घर गंगा बगा दी ते तू कथा मेरे कोल सुना दी। मेरे कोल इन्ना टैम है नहीं। नारद केह् आखा दे, मेरे कोल इन्ना टैम है नहीं, पर इक कम्म करेआं, मैं तुगी कथा दी कुंडी सनाई ओड़ना। आखन लगी, "केह् गुरु जी?" नारद आखन लगा, "पार्वती, कदे तू पुच्छेआ कि शिव जी दे गला विच मुंदियें दी माला पेई दी?" आखन लगी, "ओह् ते है ना, ते मुंदियां कुदियां न?" आखन लगी, "गुरु जी, कुदियां?" उन्नै आखेआ, "जनानियें दियां।" पार्वती, ब्याह ते तेरे कन्नै कीते दा, प्यार ते उंदे कन्नै जिंदियां मुंडियां गला च पाई दियां। होंदे नी केईं जेह्दे कन्नै प्यार होंदा, उ'नें फोटो ओह्दा बोझ च रक्खे दा होंदा। पैह्ले फोटो बोझ दा, अजकल मोबाइल च होंदा लाए दा उ'नें। लाए दा होंदा, नेईं लाए दा? कुदरती दिक्खियो, जिसी बी जेह्दे कन्नै प्यार ऐ, ओह्दा फोटो उ'न्नै मोबाइल च रक्खे दा, अग्गें फ्रंट। कुसै ने गुरु दा रक्खे दा, कुसै ने अपने बच्चें दा रक्खे दा, कुसै ने अपनी घर आह्ली दा रक्खे दा, कुसै ने अपने पति देव दा रक्खे दा। रक्खे दे, नेईं रक्खे दे? फोटो परा पता लगदा भी एह्दे कन्नै दा प्यार। जिदा फोटो तुसें रक्खे दा ना, उत्थों पता लगदा कि एह्दे कन्नै दा दिल मेल। फोटो दस्सी ओड़दा महाराज जी। अजकल ते मोबाइल च रखदे, पैह्ले लोक बोझें च संभालियै रखदे। ते इ'यै गल्ल नारद आखा दा, "पार्वती, तेरे कन्नै ते सिर्फ ब्याह कीते दा उन्नै, प्यार ते ओह्दे कन्नै ऐ जिदियां मुंडियां गला च पाई दियां, जेह्दे फोटो गला च पाए दे।" नारद आखदे नी, जित्थै 2 मिंट रुकदा, उत्थै मुंगली चली पौंदी। ऐ नी लिखे दा, मुंगली नी चलदी, उत्थै कथा चलदी ऐ, उत्थै कथा निकलदी ऐ बड़ी बड्डी सैल। नारद ने सोचेआ, शिव जी अग्गें मी कि'यां, की नी इ'यै पार्वती शिव जी कोलू कथा सुनग ते नंद होर ज्यादा होग। मी केह् कथा सनानी? तां उन्न आखेआ, "पार्वती, कदें तू पुच्छेआ अपने पति गी कि तू कुदी मुंडियें दी माला परोइयै गला च पाना? एह् कौन न जनानियां जिंदियां मुंडियां गला च पाई दियां?" आखन लगी, "महाराज, मी निं पुच्छेआ।" उन्न आखेआ, "फिर आओ ते अज्ज पुच्छी लैओ।" इन्नी गल्ल आखियै नारद निकली, नारायण नारायण करदे नट्ठी। नारद ते गे चली, ते पार्वती गी निं आवे नींदर। पार्वती बीपी आया। पार्वती क्रोध दे विच होई, चंडी रूप धारण कर लिया, काली रूप, कोप भवन च चली गेई। पैह्ले लोक मकान बनांदे हे, मैह्ल, ते उस मैह्ला च इक भवन, इक कमरा कोप भवन होंदा हा। ओह्दे उप्पर बाह्र लिखे दा होंदा हा कोप भवन। कोप भवन के लड़ने आह्ला कमरा। जिसले बी कुसै ने लड़ना होंदा हा ते उस कमरे दे अंदर, बाकी आह्ले सामने। एह् ते कलयुग च रवाज आया, सरेआम गालां कड्ढनी। पैह्ले लोक इज्जत कोलू डरदे, भई इज्जत निं खराब होई जाए। अजकल लोक इज्जत दा कचुंबड़ कड्ढी ओड़ा दे। जिन्ना बंदा सरेआम गालां कड्ढग, इन्ना लोक आखदे, "वाह, एह् बंदा ठीक।" जिसलै शिव जी बाहर आए ते नंदी गी पुच्छेआ, "नंदी बेटा, तेरी माता कुत्थै ऐ? तेरी माता कुत्थै ऐ?" नंदी आखन लगा, "प्रभु, अज्ज माता जी कोप भवन च।" जिसलै आखन कोप भवन, शिव जी ने सोचेआ, कोप भवन ऐ। जिसलै मैं बाहर गेआ हा, उसलै पार्वती ने मेरी आरती कीती ही, मेरी पूजा कीती ही, बड़ी खुश है, ते हून कोप भवन च कि'यां चली गेई? शिव जी ने आखेआ, "नंदी, कोई आया ते नहीं इत्थै?" आखन लगा, "नारद आया।" उन्नै आखेआ, "ओहो, ताइयें कोप भवन च गे। शिव जी गे, आखन लगे, "पार्वती।" पार्वती नहीं बोले। फिर गे शिव जी, "गौरा।" गौरा नहीं बोले। गुस्सा बड़ा, गुरु महाराज फराटी मारी है। शिव जी अंदर गे, अग्गे पार्वती रुस्सी दी। शिव जी ने आखेआ, "गौरा, केह् गल्ल होई? जिसलै में गेआ, तूं मेरी आरती कीती, पूजा कीती, शैल रुट्टी खलाई, हून केह् होई गेआ तुगी? कुतै नारद ते नहीं आए दा घर?" आखन लगे, "मेरे गुरु दी निंदेआ नहीं करो, ओह् मेरे गुरु महाराज न।" उन्नै आखेआ, "चलो, गुरु महाराज केह् आखी गे?" आखन लगी, "पैह्ले मिगी एह् गल्ल दस्सो, इन्ना चिर होआ ब्याह होए दे, ते मिगी एह् गल्ल दस्सो कि तुसें जेह्ड़ी मुंडियें दी माला गला च पाई दी, एह् कुदी पाई दी? एह् कौन न?" एह् ते गुरु महाराज दी किरपा होई ते मिगी पता लग्गा। उन्नै आखेआ, "सुन, एह् जेह्ड़ियां मुंडियां न, एह् सब तेरियां न। पार्वती, एह् मुंडियें दी माला सब तेरियां न। इन्ने जन्म तेरे होई चुके दे न। 108 मुंडियां गला च तेरियां परोइयै पाई दियां न, हड्डियां बी। इन्ना प्यार करना तेरे कन्नै मी।" आखन लगी, "महाराज, इन्ना प्यार मेरे कन्नै कि मेरियां हड्डियां बी गला च पाई दियां तुसें?" उन्नै आखेआ, "हां।" उन्नै आखेआ, "प्रूफ?" उन्नै आखेआ, "प्रूफ एह् कि पार्वती।" आखन लगी, "महाराज, इन्ने जन्म मेरे होए दे न?" उन्नै आखेआ, "हां।" "ते महाराज जी, मेरे इन्ने जन्म ते थुआड़ा की नहीं होया?" उन्नै आखेआ, "देवी, में अमरनाथ आं, मिगी लोक अमरनाथ आखदे न। में अमर आं, में मरदा नहीं, में जमदा नहीं।" ते आखन लगी, "प्रभु, फिर मी कैल्ली मरनी ऐ ते मी कैल्ली जम्मनी ऐ?" उन्नै आखेआ, "तू कथा नहीं सुनदी, तू मी कथा सुनगी ना, तेरा भी जम्मना मरना बंद होई जाग। जियां मी अमर आं, इयां तू भी अमर होई जागी।" फिर पार्वती ने कथा सुनी ही अमरनाथ। उसले कथा एह् होई ही। दिक्खो, नारद किन्नी सोहनी गल्ल बिच्चा कड्ढियै गेआ। जे नारद एह् गल्ल नहीं करदा ते कथा होनी ही? कदें भी नहीं होनी। संत जो कुछ बोलदे न, ओह्दे बिच कोई राज छप्पे दा होंदा, महाराज। संतें दा बोलना भी कल्याण। उस्सै मौके फिर पार्वती ने आखेआ, "प्रभु, फिर मिगी अमर कथा सनाओ, मैं भी अमर होई जा, अग्गूं मेरा भी जन्म मरण नहीं होवे।" जिसलै इन्नी गल्ल पार्वती ने आखी ते शिव जी आखन लगे, "देवी, तू धन्य है, तेरे माता पिता धन्य है, तेरा कुल धन्य है, तेरा वंश धन्य है, तेरा खानदान धन्य है। धन्य है वो लोग देवी जो भागवत कथा को सुनते हैं। देवी, हून तेरा जन्म स्हेई होया कि तू कथा सुन लगी।" उस्सा दिन बंदे दा स्हेई जन्म होंदा, जिस दिन ओह् कथा सुनदा। पैह्ले ते पशु हो, ओह् जेह्ड़ा चौं पैरें आह्ले पशु हे, द'ऊं पैरें आह्ला। स्हेई मनुक्ख उस्सा दिन बनदा ही बंदा, जिस दिन ओह् कथा सुनदा भगवान दी, उस दिन ओह् मनुक्ख बनदा। शिव जी आखा दे न, "देवी, धन्य है वो लोग जो भगवान की कथा को सुनते हैं।" तेरे मां प्यो धन्य ने, तेरा खानदान धन्य है। जिस दिन बंदे दे मन च एह् गल्ल औंदी ऐ कि मेरे कोल समां होग, पैसे होग ते मैं कथा सुननी ऐ भगवान दी, उस्सा दिना कोलू ओह्दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जंदियां और स्वर्ग विच उ'नेंगी अमृत पीने गी मिलदा ऐ महाराज। पितर दौने दौने हत्थें आशीर्वाद दिंदे न, "जा, इ'यै ले पुत्तर गै तेरे घर पैदा होग।" पुत्तर ओह् गै न जेह्ड़े भगवान दा कारज कोई करदे न। जेह्ड़े पितर नरका च बी होंदे ना, उ'नेंगी बी छोड़ी ओड़दा उसलै जमराज। कैली कि एह्दा वंश च पुत्तर कथा सुन लगा ऐ। ओह्दे पितरें गी अर्यम्मा नां दा इक पितर ऐ, जेह्दे च गीता च भगवान ने आखे दा ना, "पितरों में अर्यम्मा नाम का पितर मैं हूं।" जेह्ड़ा पितरें दा डिपार्टमेंट ऐ, ओह् अर्यम्मा नां दे पितर कोल ऐ। ओह् जिसले कोई कथा करवांदा, ते फिर जमराज केह् करदा? सोचदा, "हून इंदा वंश चू एह् पुत्तर कथा सुनन लगा ऐ, एह्दियां 100 पीढ़ियां तुप्पो कुत्थै कुत्थै न ओह्, केह्ड़ी केह्ड़ी जोनी च न ओह्।" ओह् फिर सारें गी तुपदे न ते फिर उ'नेंगी आखदे, "जाओ हून तुस स्वर्ग बिच, जिन्ने दिन थुआड़ा पुत्तर कथा सुनदा, इन्ने दिन तुस स्वर्ग च देवतें कन्नै बेहियै अमृत पियो।" ओह् फिर पितर अमृत पींदे न स्वर्ग दे बिच। तुस इत्थै कथा सुनदे ओ, थुआड़े पितर अमृत पींदे न स्वर्ग च। फिर ओह् आशीर्वादां दिंदे न। ओह् आशीर्वाद फिर बंदे गी अग्गें बधांदे, ओह्दे घरा गी अग्गें बधांदे, ओह्दे वंश गी बधांदे, ओह्दे कुल गी बधांदे। सद्बुद्धि औंदी। तो मैं सना दा हा कि इन्ने दिन उसदे पितरें गी अमृत पीने गी मिलना ऐ, जिन्ने दिन कोई कथा सुनदा ऐ। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ताड़ी। श्री राधे हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद जी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद जी। ओए मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा साधु दान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। मीठी मीठी ताली बजाते बड़े भाव से। श्री राधे। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे ने गीता भगवत जी दे वरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे ने गीता भगवत जी दे वरके। ओ कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया बोरी वाला पालकी च चढ़ के। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओए छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। सब तों पैहले एह भागवत कथा कु'न सनाई ही? शिव जी महाराज ने। सब तों पैहले शिव जी ने कुसी सनाई ही? पार्वती, जिसी लोक अमर कथा आखदे न। ओह एह कुत्थै ही भला? जि'यां में तुसें सना दा कूला, इ'यां शिव जी ने पार्वती गी भागवत कथा सनाई ही अमर। ओह जगह नारद चांहदा हा कि शिव जी दे मूंहा कथा होवे ते मजा आवे। क्योंकि शिव जी कोलों अच्छा कथावाचक कु'न होई सकदा? जेह्दे मुख चू वेद निकले। जिन्ना अच्छा कथा आह्ला हो, इन्ना स्वाद ज्यादा हो, इन्ना। क्या ओह् कथा नारद नहीं गै सनाई सकदा? नारद गी बी औंदी ही कथा, पर नारद ने सोचेआ, मेरे कोलू बी शैल कथा शिवजी करदे न, ते की निं शिवजी दे मूंहा सुनचै? मजा ज्यादा औग। ते महाराज जी, पार्वती आखदी, "भोले बाबा, फिर मिगी बी कथा सनाओ, मेरा बी जम्मना मरना मुक्के ते मैं बी अमर होई जां। मैं पले पले मरा दी ते जम्मा दी, 108 जन्म मेरे होई चुके दे, जिदियां मुंडियां तुसें गला च पाई दियां।" दिक्खो, शिव जी अपनी घरआह्ली कन्नै किन्ना प्यार करदे। तुसें बी कदें जनानी दा फोटो गोजै च रक्खेआ? नेईं, दस्सो। धन्न ऐ शिव जी, जिन्न महाराज गला च मुंडियां पाई दियां घरआह्ली दियां। शिव जी ने आखेआ, "पार्वती, मैं इन्ना तेरे कन्नै प्रेम करना, पर तू पुच्छेआ निं ते निं सनाया निं। जिन्ना चिर कुसै दा मन निं होवे कथा सुनने गी, इन्ना चिर सनानी बी निं चाहिदी, ओह् बी पाप लगदा ऐ। जे तुस कथा दी कदर निं करगे ते सनाने आह्ला बी पापी। जे तुस मजे कन्नै सुनगे ओ, सुनने आह्ले गी बी पुन्न मिलना, सनाने आह्ले गी बी पुन्न मिलना।" कथा कोई मनोरंजन थोड़ी ऐ, कथा साढ़ा कल्याण ऐ। साढ़ा पापियें दे कल्याण लेई भगवान दी सुंदर कथा ऐ। अस जेह्ड़े पापी भड़का दे आं, साढ़े कल्याण लेई कथा बनी। ते शिव जी ने उसले एह् कथा जेह्ड़ी तुस सुनन लगे ओ, एह् कथा सब तो पैह्ले शिव जी ने सनाई, जिसदा नां अमर कथा। पार्वती आखा दी, "प्रभु, मिगी सनाओ।" शिव जी आखला, "चल फिर कथा सनाना।" शिव जी कथा सनाने लेई पार्वती गी एकांत दे विच लेई गे कि जित्थे सेड़ सड़ूका नहीं होनी, कथा होनी भी उत्थे गै चाहिदी जित्थे रौला रप्पा नहीं होना। रौले रप्पे दे, ओह् जि'यां पिच्छे जेही इक जगह मेरी कथा होई ते तसीला दे विच कथा रखाई होई। सड़ा रौला, महाराज, मिगी शर्म औनी उत्थे। तसीला दे विच कथा बठाई ओड़ी, तसीला च कथा होग, उत्थे ते जेह्ड़ा नहीं उ'ऐ दो नंबर। मी 7 दिन कड्ढे, पर पुट्ठे हत्थ लाई, "भगवान, जल्दी जल्दी 7 दिन मका।" नेईं मुक्कन मारे, 7 बी बड़े होई गे। कथा सुनने आह्ले थोड़े ते रौला पाने आह्ले ज्यादा। तां करियै शिव जी पार्वती गी कथा सनाने लेई अमरनाथ उठी, ते रौला निं होना, हल्ली निं होना। कथा ते भगवान दी ऐ, अगर अस कथा दा ही नरादर करगे ते भगवान दा नरादर करा दे आं अस। बड्डे पाप, पुन्न करदे करदे अस पाप करी लेआ। की निं लोकें दा कल्याण होआ दा, की निं लोकें दे जीवन च तरक्की होआ दी? अस उस निजमें गी भुलदे जा दे। अस कथा भी कराना इक टौर समझदे आं। साढ़ी टौर बनी, टौरा लेई भी कथा करानी, कथा करानी, "भगवान, मैं पापी आं, मिगी भी तारेआं, मेरे बजुर्गें गी भी तारेआं।" एह् गल्ल, "भगवान, मैं पापी बंदा, खरे मैं कि'यां पैसा पैसा जोड़ियै तेरे चरणें लग्गा, मेरा भी कल्याण करेआं, मेरे बाबे पड़दादे चड़दादे दा भी कल्याण करेआं।" इसलिए कथा सुननी, कथा इसलिए नहीं सुननी कि लोक आखन कि इन्नै कथा करवाई। नहीं, ठंड पवे, अंदर ठंड पवे, जेह्ड़ी अग्ग लग्गी दी ऐ साढ़े अंदर, ओह् बुझे। क्रोध दी, काम दी, लोभ दी, मोह दी, ओह् अग्गां बुझाने लेई कथा ऐ। अज्ज संसार गी अग्ग लग्गी दी ऐ, तां कुसै कोल शांति ते सुख नहीं रेहा। हर बंदा दौड़ा दा बांदर आंगर, ते फिर भुक्खे दा भुक्खा। उसने भुक्खें गी मटाने लेई एह् कथा बनी, शांति लेई कथा। शिव जी सोचन लगे, ऐसी जगह कथा सना पार्वती गी जित्थै रौला लप्पा निं होऐ, कोई सेड़ सड़ूका निं होऐ। शिव जी पार्वती गी लेइयै ते अमरनाथ गे कथा सना। महाराज जी, आस्ता आस्ता सारे देवतें गी पता लग्गी गेआ ते कथा होन लगी, तीर्थें गी पता लग्गी, पितरें गी पता लग्गी ते कथा होन लगी। इ'यै नेहियां गल्लां छप्पी दियां थोड़े रौंह्दियां। सारे गै देवी देवता चली पे कथा सुनन, तीर्थ बी I गे सारे। ते शिव जी कथा करन लगे न, भीड़ लग्गी गेई महाराज जी। शिव जी कथा, शिव जी दे मुंहा चों अमृत बगन लगा। आई ते सारे गे, पर पुज्जना उन्ना जेह्दे उप्पर भगवान दी कृपा हो। खरे तुस घरा चलो कथा सुनन, रस्ते च गै तुसें कोई फटीक पेई जाए, नेईं पुज्जो। पुज्जना उन्ना जेह्दे उप्पर राम जिसी पुजा दे। चली सारे गै पे। कथा बिच पुज्जना कोई साढ़ी बहादरी थोड़े ऐ। खरे तुस कथा च आवा दे ओ, रस्ते च ऐसा कम्म पवे, नेईं औना। जे आई गे ते फिर भगवान दा धन्यवाद करना। जिसलै कथा च आना, पैह्ले व्यास गद्दी गी प्रणाम करनी ते कृष्ण दा धन्यवाद करना, कृष्ण तेरी कृपा होई ते अज्ज मैं गेट लंघेआ, अज्ज मैं गेट लंघेआ तेरी कृपा कन्नै। उस्सा समें चली सारे पे, पुज्जन कि'यां? बड़ी उप्परा प्हाड़ी। लक्ष्मी आखन लगी, भोले बाबा, मैं भी कथा सुननी ही, पर इत्थे कौन जाए उप्पर प्हाड़ी दे? लक्ष्मी सेठानी, सेठानियें कोलों ते फिर पालकियां गै चाहिदियां। लक्ष्मी कौन ऐ? सेठानी। जेह्ड़ी होई ते लक्ष्मी सेठानी। आखन लगी, भोले बाबा, मैं भी कथा सुननी ऐ, पर इत्थे कौन जाए उप्पर? शिव जी ने आखेआ, तू इत्थे बेहियै कथा सुन, प्लेन च। जित्थे बेहियै लक्ष्मी ने कथा सुनी, उस जगह दा नां पेई गेआ श्रीनगर। श्री लक्ष्मी गी आखदे, जा लक्ष्मी, एह् शैह्र गै तेरे नां दा हो। तां करियै इसी श्रीनगर आखदे। श्री मैने होंदा लक्ष्मी। लक्ष्मी ने श्रीनगर उल्लै कथा सुनी, ओह् नगर गै श्री दे नां पे, श्रीनगर। श्री मैने लक्ष्मी। जित्थे बेही लक्ष्मी ने कथा सुनी, ओह् श्रीनगर। जिसलै पहलगाम पुज्जे ते नंदी भी जवाब देई। जेह्ड़ा शिव जी दा बैल है ना, ओह् भी आखन लगा, प्रभु, हून मेरे कोल निं उप्पर चढ़ना होंदा। उन्नै आखेआ, तू इत्थे बेहियै कथा सुनेआ, जा, तेरे नां दा अज्ज दे बाद च शैह्र पेई जाग बैलगाम, जिसी पहलगाम आखने आं। पैह्ले पैदल यात्रा जेह्ड़ी, ओह् पहलगाम दा शुरू होंदी। जा दे शिव जी पार्वती गी लेइयै कथा सुनन। रस्ते बिच जिसलै जाओ ते रस्ते च इक पिच्छू टाप प्हाड़ी, सब तों खतरनाक प्हाड़ी। जेह्ड़े अमरनाथ गेदे होने, उ'नेंगी पता होना, पिच्छू टाप। उस प्हाड़ी उप्पर बड़े बड़े दे साह् फुल्ली जंदे, बड़े बड़े हफी जंदे। उत्थे बेहियै देवतें कथा सुनी। उस प्हाड़ी दा नां पिच्छू टाप। थोड़ी अग्गे गे ते शिव जी ने सोचेआ, गला चों सप्प तुआरे, शेषनाग गी तुआरेआ ते छोड़ेआ। जित्थे बेहियै शेषनाग ने कथा सुनी, उस सरोवर दा नां पेई गेआ शेषनाग सरोवर। अमरनाथ जाओ ते रस्ते च अद्धा चलदा, अद्धा चलदा ओह् शेषनाग सरोवर। उत्थे शेषनाग ने कथा सुनी। थोड़ी अग्गें गे ते शिव जी ने सोचेआ, "हून जटें च गंगा ऐ, गंगा गी बी बाहर छोड़ेआ।" जित्थे शिव जी ने गंगा छोड़ी, उस जगह दा नाम पेई गेआ पंचतरणी गंगा। बोलो, पंचतरणी गंगा मैया की जय। जिसलै अमरनाथ जाओ ते पंचतरणी च लोक स्नान करदे गंगा च, उत्थे शिव जी ने गंगा गी छोड़ेआ। पार्वती गी लेइयै शिव जी जिसलै अमरनाथ गे, शिव जी ने गुफा, त्रिशूल कन्नै गुफा गी, प्हाड़ा गी पाड़ेआ। ओह् इक इ'यां बड़ी सोह्ना घर जेहा बनी गेआ, जित्थै अमरनाथ दर्शन करदे। इ'यां शिव जी बेही गे ते अग्गें बेही गेई पार्वती। अज्ज बी ओह् बर्फा दे दोए बंदे न, शिव जी ते पार्वती, बर्फा दे बने दे होंदे। शिवलिंग बर्फा दा बनदा ना, जित्थे बेहियै बर्फा दा शिवलिंग, उत्थे शिव जी बैठे हे, अग्गे पार्वती बैठी। कथा सुनो। फिर शिव जी ने कालअग्नि नां दा इक गण पैदा कीता, अग्गा दा पुतला त्यार कीता। शिव जी ने आखेआ, "इस प्हाड़ी दे दुआले दुआले तू राखी करनी, कोई चोरी कथा नहीं सुनी जाए।" काल अग्नि ने प्हाड़ा दे दुआले पैरा लाई ओड़ेआ, पर जिसी राम रखे उसी कौन मारे? जित्थे शिव जी कथा सना दे हे पार्वती गी, उत्थे इक मैला जेहा तोते दा अंडा, मैला जेहा, उस अंडे च जीवात्मा। ओह् कथा सुनी। कथा उ'ऐ सुनदा जेह्दे पर राम दी कृपा। शिव जी कथा शुरू करी बैठे, पार्वती कथा सुनन लगी पेई। हून जेह्ड़ा कथा करा दा होंदा, ओह्दियां अक्खां बंद होंदियां न। जे ओह् लोकें अ'ल्ल दिक्खग ते फिर ओह् कथा निं करी सकदा। कैह्ली? फिर ओह् कथा भुल्ली जंदी। कथा जेह्ड़ी ऐ, एह् रब्ब दे घरा औंदी होग। कथा एह् थोड़ी कोई होग, कथा रब्ब दे घरा औंदी। ते जिसलै तार गै टुट्टी गेई ते फिर शिव जी कथा सनान लगी पे, पार्वती सुनन लगी पेई। अद्धी कथा होई ते पार्वती गी नींदर आई गेई, सलोई। ओह् जेह्ड़ा तोता हा, उन्न सोचेआ, इन्नी शैल कथा, इन्नी सुंदर कथा, इन्नी सुंदर कथा चला दी, ते पार्वती ते स्हेई ऐ। ऐसा नहीं भी शिव जी कथा बंद करी ओड़े, ते अद्धी कथा दा ते फायदा ही कोई नहीं। तुस भी जंदे हो नी कथा सुनन, अज्ज गे ते फिर चौथे दिन आनी, ओह्दा कोई फायदा नहीं। कथा सुनने लेई व्रत लैना पौंदा। पैह्ले दिन तली पर जल लैना, चौल फुल्ल धरने, भगवान अग्गें प्रार्थना करनी, भगवान दे फोटो अग्गें खलोइयै, "हे भगवान, मैं 7 दिन तेरी कथा सुननी ऐ, मेरे 7 दिनें च कोई विघ्न बाधा नहीं आए।" फिर ओह् जल छोड़ना, एह् आखियै कि हून 7 दिन मिगी कोई हान नहीं पवे, 7 दिन मिगी कोई विघ्न बाधा नहीं आवे। भगवान दे सामने ओह् छोड़ने पौंदा ते फिर जाइयै कथा सुनन होंदी ऐ। भगवान चाहे ते कथा सुनोंदी ऐ, ते नेईं ते कथा अज्ज आयो, कल खरे केह्ड़ी कुतै हांडा पौन लगी पौनी ऐ। पैह्ले भगवान अग्गें खड़ोइयै प्रार्थना करनी, "भगवान, 7 दिन कथा सुननी ऐ, मिगी कुतै हांडा निं पाएं, मिगी कुतै विघ्न बाधा निं पाएं, मिगी कथा सुनन दे।" एह् बी इक भगवान दी कृपा ऐ। ते फिर तोते ने सोचेआ, कथा अद्धी होई ऐ ते पार्वती सेई ऐ, शिव जी कथा बंद निं करी ओड़े, मजा निं औना। कथा ते पूरी दा गै मजा होंदा। उस्सै मौके पार तोता जेह्ड़ा, पार्वती सेई गेई ते तोता अंगूरे पर लगी पेआ। तुसें दिक्खेआ, तोते दी चुंझ लाल होंदी, लाल होंदी नेईं? ओह् कैह्ली भला? पार्वती जिसलै कथा सुना दी ते उन्नै हत्था च ओह् तोता फड़े दा। ते ते बल्लें बल्लें ओह् तोते गी इ'यां मुच्चा दी ही, तोते दी ओह् मुच्चने कन्नै तोते दा मूंह लाल होई गेआ। अज्ज धोड़ी लाल ऐ। ओह् तोता कथा सुनी। तोता कथा सुनी आ। जिसलै कथा पूरी होई, शिव जी ने जोरियै जकारा बोलेआ, "बोलो सच्चिदानंद भगवान की जय।" कथा मुक्की ते जकारा बोलेआ, पार्वती गी जाग आई। आखन लगी, "स्वामी, कथा मुक्की गेई?" उन्नै आखेआ, "पार्वती, तूं निं सुनी?" आखन लगी, "महाराज, मिगी नींदर आई, सलोई गेआ में।" "अच्छा, फिर कथा कु'न सुनी? केह्ड़ा चोर ऐ जेह्ड़ा कथा सुनी ऐ चोरी? एह् ते में तुगी अमर करने लेई सनाई ही, ते एह् कथा ते अमर कथा ऐ। एह् ते जेह्ड़ा जेह्ड़ा सुनग, ओह् अमर होई जाग। ते सारे गै अमर होई गे, ते सृष्टि कि'यां चलग? जे सारे गै अमर होंदे गे, ते सृष्टि कि'यां चलग? उस समें में इस तोते गी मारी ओड़ङ।" शिव जी ने त्रिशूल लेई ते अग्गे अग्गे तोता, पिच्छे पिच्छे शिव जी मगर लगी पे तोते गी मारने वास्ते। पर उन्न अमर कथा सुनी दी ही, जेह्ड़ा अमर कथा सुना दा, ओह् मरदा थोड़े। जेह्ड़े कथा सुनदे, ओह् निं मरदे। तोता चौनें लोकें च गेआ, त्रिशूल मगर गै शिव जी दी आवा दी। जिसलै कुतै सप्पने गी थाह्रा निं लब्भा ते तोता बद्रीनाथ गेआ। उत्थै वेद व्यास दी पत्नी, बद्रीनाथ वेद व्यास दा घर ऐ। वेद व्यास दी पत्नी बूहे बिच खड़ोइयै ते इ'यां बुआसी लै दी ही, जमाई लै दी ही। तोता फटोफट मूंहा राहें वेद व्यास दी घरैआह्ली दे पेट च चली गेआ। पेट च उठी गेआ। शिव जी ने सोचेआ, "हून इसी कि'यां मारां? पैह्ले मिगी एह् जनानी मारने पौनी ते फिर तोता मारङ, एह् ते पाप होई गेआ।" ओह् बी ऋषि पत्नी। शिव जी ने सोचेआ, "किन्ने दिन सप्पे दा रौह्ग एह्? चलो, में बाहर बेहियै इन्ना बलगी लैना, आपे निकलदा, कल बाहर निकलग, परसों निकलग बाहर।" शिव जी ने वेद व्यास दे बूहे च धूना लाई ओड़ेआ। ते अज्ज निकलग, कल निकलग। 12 साल शिव जी वेद व्यास दे बूहे च धूना लाइयै बेहियै उस तोते गी बलगदे रेह्। तोते गी शुक आखदे। ते कथा कु'न सनाई दी? शुकदेव ने। शुकदेव दा मूंह तोते आह्ला हा, तोता मिट्ठा बड़ा बोलदा। शुक जेह्ड़ा तोते गी आखदे, एह् कथा बी शुकदेव ने सनाई दी ऐ। शुक तोता मींस। आखदे उस समें 12 साल शिव जी ने बाहर समाधि लाई ओड़ी ते उस तोते ने 12 साल मां दे गर्भ च समाधि लाई ओड़ी। दोए फक्कड़ बावे हे, दोनें दे शरीर उप्पर कोई कपड़ा नहीं हा, दोए नंग मनुंगे बावे। महाराज जी, 12 साल धूना लाई रखेआ शिव जी ने, तोते गी बलगदा रेहा। शिव जी बाहर राम राम आखा दे, तोता मां दे गर्भ विच राम राम आखा दा। 12 साल गर्भ धारण करियै वेद व्यास दी पत्नी ने शिव जी दी पूजा सेवा कीती, धूना नहीं बुझन दित्ता। ते मेरे बूहे च कोई साधु बैठे दा ऐ, ते में साधु दी सेवा करी लैनी आं। गर्भ बी धारण कीते दा। 12 साल वेद व्यास दी पत्नी ने शिव जी दी सेवा कीती। 12 सालें शिव जी आखन लगा, "देवी, तू 12 साल मेरा धूना नहीं बुझन दित्ता, तू बड़ी सेवा कीती है, कोई वरदान मंग।" ते आखन लगी, "प्रभु, जे वरदान देना ते फिर एह् देओ कि जेह्ड़ा मेरे गर्भ च बच्चा, उसी तुस मारो नहीं।" वरदान लेई गेआ। शिव जी ने सोचेआ, "हून केह् करां, हून कि'यां मारां, हून ते वरदान देई ओड़ेआ।" शिव जी ने धूना चुक्केआ ते कलाश उप्पर चढ़ी गे। देवतें गी पता लग्गा कि जेह्ड़ा वेद व्यास दी पत्नी दे गर्भ च बच्चा, इन्न अमर कथा सुन लेई दी ऐ। चलो, एह् जन्म लैग ते लोकें गी अमर कथा सनाग ते लोकें दा भला करग। सारे देवता पिच्छू आए, आखा दे, "हे शुकदेव भगवान, जल्दी जन्म लैओ, अवतार लैओ ते लोकें दा भला करो। लोक ते अग्गा च जला दे न, इ'नेंगी कथा सनाइयै इ'नेंगी ठंड पाओ।" आखा दा, "मी नहीं बाहर औना, क्योंकि मेरी अंदर गै समाधि लग्गी गेदी ऐ। जो मी सुने दा ऐ, ओह् मी ओह्दा चिंतन करा दा।" बाहर ते भगवान दी माया जेह्ड़ी ऐ, बंदे गी नरका च लेई जंदी ऐ। मी नहीं औना बाहर। में तां बाहर औना जे भगवान दी माया निं मिगी सताए ते। विष्णु ने आखेआ, "ठीक ऐ, मेरी माया तुगी कुछ निं आखग, तू जन्म लै।" उसलै सुखदेव मुनि ने अवतार लेआ। बोलो सुखदेव भगवान। एह् सुखदेव दा अवतार होआ, जिन्ने कथा सनाई। शुक मतलब तोता, शुक तोते गी आखदे। ओह् तोता फिर बाहर आया, मूंह तोते आह्ला ते बाकी मनुक्ख। महाराज जी, किड्डा बच्चा जन्म दित्ता, जिड्डा 12 सालें दा बच्चा होंदा। जन्म लैंदे नंग मनुंगा हा ते चली पेआ तपस्या करन। ना मां गी दिक्खेआ, ना प्यो गी दिक्खेआ। जन्म लैंदे गै चली पेआ जंगलें च। मां बी बाजां मारा दी, प्यो बी बाजां मारा दा, "बेटा, बेटा, अस तेरी मां प्यो आं।" उन्नै आखेआ, "कोई कुसै दा मां प्यो निं ऐ, कल्ला जीव दुनिया च आया ते कल्ले दुनिया च जाना, कोई कुसै दा निं ऐ, अगर कोई कुसै दा ऐ ते ओह् राम ऐ।" जिसलै पुत्तरा ने इन्नी गल्ल आखी ते प्यो ने आखेआ, "ओहो, मी ते 18 पुराण लिखदा रेहा, मिगी 18 पुराण लिखने च इन्ना ज्ञान निं होआ जिन्ना पुत्तरा ने मिगी जमदे करवाई ओड़ेआ। कोई कुसै दा निं ऐ, कल्ला आया ते कल्ले जाना, तेरा कौन ऐ पापिया, कोई बी निं ऐ।" बड़ा शैल ज्ञान कराया बच्चे ने। कोई कुसै दा प्यो निं ते कोई कुसै दा पुत्तर निं। बस कर्जे चुक्के दे न, ओह् कर्जे मुकदे जाने ते रिश्ते टुटदे जाने। जिन्ना दुहार मी कुसै कोलू लेइयै खाद्धे दा, इन्ना उसी ओह्दा मिगी कम्म करियै देने पौने। जिसलै ओह् दुहार मुक्की गेआ ते ओह्दे कन्नै रिश्ता टुट्टी जाना, अग्गें नमें कन्नै पेई जाना, ओह्दा बी खाद्धे दा। एह् कर्जे ने खाद्धे दे मुक्का दे इत्थै। सुखदेव मुनि चलिए जंगलें च तपस्या करन, पिच्छे मुड़ियै निं दिक्खेआ, लंगोट बी नेईं शरीर दे उप्पर। बस सीताराम, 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 सीताराम। प्यो दौड़ेआ पिच्छे बुड्ढा, "बेटा, बेटा, बेटा, घर आओ, मेरा पुत्तर।" उन्नै आखेआ, "जा पिच्छे, तेरा पुत्तर। केईं बारी तू मेरा पुत्तर बनेआ, केईं बारी मी तेरा पुत्तर बनेआ।" बोलेआ गै नेईं, चुप चली गेआ। उसलै वृक्ष बोले, फलदार बूटे बोले, उन्नै आखेआ, "जिस पुत्तरा गी तू पुत्तर आखा ना, इक पुत्तर तेरा साधु बनेआ ते तू रोआ ना। साढ़े आह्ले पासै दिक्ख, लोक पत्थर मारदे, अस अपने पुत्तर खाने गी दिन्ने आं। फल वृक्ष दा पुत्तर होंदा।" वेद व्यास वापस आई गे, पुत्तर जंगलें च टुरी गेआ। वेद व्यास ने फिर सोचेआ, इक पुत्तर है, साधु होई गेआ, कोई नहीं, बड़ा दुख होया। इक पुत्तर होवे, साधु होई जाए ते बड़ा दुख होंदा। उस्सै मौके वेद व्यास ने बच्चे पढ़ाना शुरू करी ओड़े लोकें दे। आखला, जेह्ड़े चेले होंदे, बी पुत्तर गै होंदे। इ'यां चेले बी पुत्तर गै होंदे। उ'नें चेले बनाना शुरू करी ओड़े, उ'नेंगी पढ़ाना शुरू करी ओड़ेआ। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। पैह्ले दिन दी कथा हा, बड़ा आनंद ऐ कथा दे विच भगवान दे, ओह् बी माघ म्हीने दे विच। इस धर्मी म्हीने च सबब लग्गा ऐ, माघ मास शुक्ल पक्ष चला दा। इन्नी सुंदर कथा, भागवत कथा होनी ऐ 7 दिन, अज्ज शुरू होई गेई ऐ। एह् कथा जेह्ड़ी ऐ 7 तरीक सिद्धा चलनी ऐ। तो तुसें सवेला सवेला कम्म मकाई लैना, सवेरे प्रभात फेरी कड्ढनी, उद्यम करना, प्रभात फेरी कड्ढियै सवेला न्हाइयै पूजा पाठ करियै ते शैल मतलब टैम दे कथा च आई जाना। मेरे आने कोला पैह्ले गै चंगा जगराता स्हेड़े दा होए तुसें। एह् निं दिक्खना शास्त्री औग ते अस जागे, पैह्ले पंडाल च पुज्जना। उस्सै समें महाराज जी, पैह्ले समां होंदा हा, सुनने आह्ले पैह्ले औंदे हे ते सनाने आह्ला बाद च औंदा हा। अज्ज समां उल्ट होई गेआ, सनाने आह्ले गी पैह्ले आने पौंदा, सुनने आह्ले बाद च औंदे। तो एह् कथा दा टैम 12:30 बजे कीर्तन शुरू होई जा करना, 4 बजे भगवान दी आरती होई जा करनी। रोज दा समां, जेह्ड़े नेईं आए उ'नें बी सनाएओ। आओ लास्ट भजन गाचै ते बाकी तुस आरती त्यार करी लैओ, भजन गाइयै फिर आरती करने आं। ते तुसें सारे इन्ने दिन रुट्टी इत्थै खानी, इक टैम खानी ते इत्थै गै खानी। लंगर रोज होआ करना। तुस हुन बंद करी ओड़ो अपना सिस्टम। सवेरे इ'यां न्हारी शुहारी करी लेई कोई चाह् गी। तो रुट्टी जेह्ड़ी इत्थै खा करो रोज। जय श्री राम। आओ, हून इक भजन गाने आं, फिर आरती करो। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नी। भगवान गी आखना, "भगवान, बुड्ढे होई गे आं तेरा भजन गांदे गांदे। कदूं आना तूं? कदूं आना?" जि'यां अगस्त मुनि आखदे हे ना, "राम, तेरी कथा करदे करदे बुड्ढा होई गेआ, कदूं औना, कदूं औना?" इ'यां आखदे ते दिक्खेआ ते बूहे दे बिच राम खड़ोते दा। अस बी आखचै, अज्जा दे गा दे आं। अज्जा दे दिल दा मैह्रम ते उ'ऐ, ओह्दे सिवा कौन जेह्ड़ा दिलै दियां बुज्झने आह्ला। आ साडे वेड़े, सच्चे ढिड्डा कन्नै आखना उसी। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे वेड़े, ओ आ साडे वेड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां हो, कदे आ बड़ वेड़े, ओ आ बड़ वेड़े। ओए असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां नी आइयां। तैनूं साडियां यादां नी आइयां। ओ कदे आ बड़ वेड़े, ओ आ बड़ वेड़े। दिल मैह्रमा, दिल देआ साइयां। ओ कदे आ बड़ वेड़े, ओ आ बड़ वेड़े। हो, हरि बोल। जय हो श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि। हरि बोल। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय बाग शदाइयां। फिरनियां मैं हाय बाग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदे आ बड़ वेड़े, ओ आ बड़ वेड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां। ओ कदे आ बड़ वेड़े, ओ आ बड़ वेड़े। श्री राधे हरि बोल। जय हो। श्री राधे। जय हो। तेरे जिहा वे सानूं होर ना कोई। तेरे जिहा वे सानूं होर ना कोई। तूं तां मैं जंगल बेलां रोई। तूं तां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदे आ बड़ एह्।